जकी सार सार चीजां है जकी तो थाने हुणाई दी है। अब लारे थोड़ा घणा डूंगरिया बच्या तो हूँ पण काढूं। दोनूं टिकिया हिलारा ले ली दांदरी तो। हाँ। माल तो बिगो पेला रे। रावळिया रमता री आसण रेगी भभूत, पाळ चढ़ंता देखिया गया पिंड राजा रा पूत। हाँ, मारे तो एक ही खेनो, इमें मूंग री में गंवार काढूं। मोटा कंपान जको दे बेगा है। हाँ। यार कुआ जी जारो लेने रुविया पछे कई गुलगुला छोड़े बाबूजी, अकर पर ही काट काढ़िया तो। जय हो, जय। कृपा भी आरजे 21। धन्य हो आपको और आपके पूरे परिवार को। लंबी उम्र दे भगवान आपको। महात्मा भांति भांति हूँ आपां ने समझाया सत्संग रे माध्यम हूँ कि सत्संग परमपिता परमात्मा री कृपा सूं हर घर में वे और जिण बस्ती में सत्संग री आवाज आवे, वहां तक काळ जम नेड़ो नहीं रहे। संतां रो प्रमाण है, संत मिलिया इतना टळे काळ जाळ यम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की पोट। महात्मा बतावे, साहिब सुरतराम जी महाराज लिखे भाई, भजन की रूंखड़ी म्हारा सतगुरु दीवी बताए। आपां ने भी कोई कोई रूंखड़ी बताई जणा आपां घर छोड़ इता याला माट आया। बागी साहब, ई सर्दी में घर छोड़नो बहुत दोरो है। आ सत्संग आपां ने पकड़ ल्याई है, सत्संग आपां ने खींचे है। मारवाड़ में किया करे, लोड़ो कतो ही गळ्योड़ो वे, चंबक हापती वे तो भी लोड़ा ने खेंच लावे। आज सत्संग एक चंबक है। और महात्मा इस संसार में जका तिरिया जका सब जागण में बैठ बैठ तिरिया, भजन में भी लिखे, बिना निवण कुण तिरिया, सत्संग में तिरिया। आज तक अठे लिखित में नहीं आयो, कोई शास्त्र में नहीं आयो कि हॉस्पिटल में तिरिया, बस स्टैंड माथे तिरिया। हाँ, कोनी आयो, ने आवेलो। जर महात्मा लोग समझावे। लिखमाराम जी महाराज भी कह्यो, आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली क्रिया, अरे राम जी बिना निवण कुण तिरिया। निवण, निवण ने मारवाड़ में केवा राम राम। राम राम दो तरह रा वे। एक तो रामा सामा वे लुळता ही रहा, राम राम साहब, सबां ने रामा सामा करां, नीचा लुळ जाणा, अगलो आदमी भी झुके रे, फलाण जी में देखो नम्रता कितनी, राम राम, रामा सामा करिया। एक वे लुळता ही रहा रामा सामा, एक रामा सामा वे 1 मिनट में 13 बार राम राम सा, राम राम सा, राम राम सा, इरो मतलब हमज लेणो कणी टोपी पहरा सके। इरे बेटा रे गरज मोटी है, बोरी दो बोरी घऊं ली जाए। हाँ। बेगा बेगा रामा सामा करे, हमज लो मोटो गोलीबाज है कोई, एनो डली में लिखणे। हाँ। जर महात्मा के नरमाई रे कारणे धूल आकाशा जाय, हेर करड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां खाय। नरमाई में घणो नफो और करड़ाई में घणा कांटा, हेर करड़ाई करी राजा रावण मीघा राम जी काढ़ दिया पटक पटक कर आंटा। पूरो राशन कार्ड निवेड़ दियो। राख्यो कोनी नरेगा में मांडे जेड़ो। हाँ। बीरे घर में रियो कोनी लारे गंगाजल करण वालो। हगळा ने निवेड़, हेर पछे काटी खुद निवड़ियो। हाँ। आ हालत कर दी, तंबू तणने वालो नी लादो घर में। भाई साहब बतायो, रावण की बातां करी है, कोई नेड़ा लागता कठे। हाँ, कियो रावण विद्वान हो और विद्वान हो। हाँ। कासा यूं रावण ने यूं ऊंचो लियो ने यूं खाक में घोळे ले पर यूं कासा हलायो डलायो। हाँ, कासा लाड करियो रावण को। हाँ। हाँ। अनीति करी, अनीति। ए लखण को बताया कि रावण एड़ो हो। हाँ, खाली परसरा ही परसरा करी, मन लागे यार कोई मोटी हीक दियोड़ी रावण की। हाँ। ब्याह में दोनों जणा जोड़ो पेश करेड़ा रावण का। हाँ। जणे इतनी बड़ाई करे बाकी खोड़ी लारो नी तो नाम लेने की जरूरत कठे। हाँ। रावण अनीति करी। हाँ, विद्वान हो, शास्त्र केवे विद्वान हो, ब्राह्मण हो जाति रो, 14 वेद रो ज्ञाता शास्त्र हो, पूरो जाणकार हो, बेमाता ने घरे बुलावतो घटी फेरने, इंद्र भगवान घरे आता पाणी भरने, नव घरे ने ढोलिया रे पागा रे बांध्योड़ा, सन ने ऊंधो बांध्योड़ो राखतो। चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी हो, जाति रो बामण हो, जाति रो बामण बीरो नाम राजा हो रावण हो। लेकिन लारे भींत लारे है कोयला रगड़ियोड़ा। हाँ, अनीति से जात, अनीति कर ली। आदमी रे दिमाग में अनीति आता है, समझो उरी उल्टी गिणती। इस वास्ते आप करो भले कुछ भी मत, 5 रुपये ही मत दो आप गौशाला में, 5 रुपये ही मत दो आप कबूतरां के, लेकिन नीति खराब मत करो। कई लोग 5 रुपये नी देवे, अर जठे करोड़ों रुपया भेळा वे, उठे मूछ्यां रे तणकारो दे, अर खांदा माथा गुच नागर चौधरपणो करी, रात रुपया कत्ता गया, तू कत्ता दिया रे, राती आंखिया रा। हेंग रात घरे पड़ियो रे, खेला रा चोर। सुबह बताए, हिसाब कितो के रात आलो, ओहो, कोई देखो बाजरू गंगा जलो रात है। हाँ, राते मारे मालावास में जागणो, कोसाणा कने मालावास, जी गांव में गौशाला को नहीं। और 11, 11:30 बैठा बैठा गावता गावता विचार आयो, मैं नी वे तो गौशाळो बणाई दां आज। एक जणो कियो के रात रा बण जाएगा, मैं कियो ओ बण गो। जठे खेलो लेन कट्टो लेन फिर गावां तो 6000 रुपया भेळा होने की आशा नहीं है, लेकिन भगवान ने ऐसी कृपा वी, मात्र 1 घंटो और 33 मिनट में 1 करोड़ 52 लाख रुपया भेळा हुआ, मात्र 1 घंटो 33 मिनट में। जठे सुबह आयगा दो चार जणा खेला नाख्योड़ा ने। रात रुपया रो हिसाब कितो? के मैं थूं कठो? के रात हूँ तो रोजड़ा रुकाला, आप हिसाब करनो पूछे। हाँ। अरे महाराज, खेत देख्या जो समार झटका मशीन लागोड़ी। हाँ। तो दुनिया में रावण जैड़ा लोग घणा है आजकल। राम जी जैड़ा राशन कार्ड लेवणिया बहुत कम है। जका भलाई लेवे जका रा नाम चले। जर महात्मा लिखमा जी महाराज केवे, बिना निवण कुण तिरिया। संसार में बिना निवण कुण तिरिया, निवण करिया। गृहस्थी बण्या तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बण्या तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगायो धुरजी महाराज जैड़ो, नेम पकड़ियो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखी पेला जी महाराज जैड़ी, बेटो वियो श्रवण जी महाराज जैड़ो, माता वी मैणावती जैड़ी, भाई बण्या भरत जी महाराज जैड़ा, दासपणो कियो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी हुआ मोरध्वज राजा जैड़ा, सती बणी अनुसया जैड़ी, सूरा विया तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। नाव अमर कर दियो साहब। 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने बा कर्माबाई। दुनिया में नाव अमर है। विष का प्याला पीगी। घर मीरा के, घर रविदास जी रे रूंखड़ी बाई मीरा परखण जाय, ए राणो मीरा माथे कोप करियो, बा पसरी मेड़ता रे माय। राणा विक्रम मीरा ने मारने वास्ते विष को प्यालो भेज्यो, मीरा पी गई। सर्प, कालिंदार सर्प भेज्यो, विष को प्यालो भेज्यो। राणो पाछो मैसेज मंगायो कि मीरा मरी कि नी मरी? एक जणो कियो साहब, मीरा रो तो बाल ही बांको कोनी वियो, बा तो पूरो गटगट पीगी। राणा ने ठा पड़गी, जेर एक्सपायरी डेट वियोड़ो। जेर में मिलावटी, मरी क्यों नी? प्योर जेर भेज्यो तो ही। इसका मतलब जेर डुप्लीकेट था। जणा काई करां? बोले, अबकाल कालिंदार मेलो। मेल्यो छबड़ी में कालिंदार, जाओ मीरा ने कहीजे हार आयो। मीरा पकड़ कालिंदार रो पूंछड़ो ठोडी। पाछा हमचार भेजिया, काई मीरा मरी गई? बाल ही बांको कोनी वियो। राणा ने ठा पड़गी, मीरा मरी कोनी, क्यों के हाप रे मुंडा में जेर आळा दांत काढ्योड़ा। हाप डुप्लीकेट हो। जण कियो अब काई करां? कियो अब खुदो खुद ही चालो, इयां मीरा मरबाळी कोनी। जण राणो उठूं चित्तौड़ चढ़ाई चढ़ी, आयो मीरा ने मारने वास्ते, देखे मीरा बाई खड़ी खड़ी नाचे, अर ले तलवार मीरा माथे। मेड़ता रा मेल में कोप करियो, भगवान चार भुजा री कृपा हुई, एक री 1000 मीरा बण गई, खंबे खंबे मीरा ही मीरा, कड़ताळा बजावे। राणो गैल सो होगो, फोटोकॉपी की है, ओरिजिनल की है, जेरोक्स की है, कीने मारूं और कीने राखूं, खा तड़ा चीर। पड़्यो, पाणी रा छटका दे, एड़ा कोई दो तीन हा जका राणा ने। राणो कह, आय नी दुख पायो। राणो तड़ाची खा हेठो पड़्यो, पाणी रा छिटका दे रे बैठो करियो, जार मीरा बाई रे पगां पड़ गयो। अबे मने ठा पड़ गई, सत्संग बहुत बड़ी चीज है, भगवान को नाम बहुत मोटो है। अबे मने माफ करो यार मीरा बाई, कठी संगत में बचोड़ी वे तो एक आधी सीट, एक आधी सीटड़ी मने ही देवो। मीरा मना कर दियो, मोड़ो लखियो मूर्ख गिंवार, पहली लखतो तो सरगां जावतो। मीरा बन री कोयली, राणा बन रा ठूंठ। अरे तू समझावता नहीं समझ्यो, तने ले जाती बैकुंठ। थारा लखण कोनी केबिन में बेवो जेड़ा, बाकी स्लीपर में टेक ले जाती बैकुंठ में। तू अब बोनट माथे बेवो जेड़ो नहीं है। हाँ, कोनी बुझे। काई देखे? खाली ढोलकी ठोकणो थोड़ी है, बैकुंठ मोटी है। हाँ, बैकुंठ रा मार्ग झीणा है। जर महात्मा लोग बतावे, घर सुकरा जी रे रूंखड़ी, राजा बलिचंद परखण जाय। 2.5 कदम जमी मांगी, बा पसरी पाताळ के। बिलाड़े में राजा हुआ बलि राजा, बिलाड़ो बलिराज रो मैं आई रो थान, अरे गंगा बेवे गोरवे तुम नितरा कर लो हिनान। राजा बिलोचंद का बेटा हुआ राजा बलि। राजा बलि 99 हवन करिया, बिलाड़ा कने पिचियाक गांव रे, पिचियाक में 99 हवन करिया, एक हवन बाकी रह गो। अर वो हवन राजा जे पूर्ण कर लेतो, तो राजा बलि ने इंद्र की कुर्सी मिल जाती। अब ज्यूं वो 100वों हवन हरू करियो, स्वाहा, स्वाहा, गिलोड़िया ने आहुतियां देणी हरू करी, अर के इंद्र की कुर्सी धूजणी है साहब। कोई नवो नेतो तैयार वे जणा आगला एमएलए साहब पांगड़ा वेले वो आई गयो है। अरे बेटा झंडा ही मोटा करड़ा काढे। अब नवो राजा तैयार वियो जण इंद्र की कुर्सी धूजी, कियो आपणी कुर्सी तो अबे गई है। जण इंद्र ही धके जाए मोटोड़ा ने फरियाद करी, कियो बापूड़ा 5 साल तो और काढण दे, हाल हड़का बणावणी है। इंद्र गियो मोटोड़ा कने, विष्णु भगवान कने, बोले विष्णु भगवान काई, एक बिलाड़ा रो राजा बलि है, 99 हवन तो कर लिया, एक हवन बाकी है। ए प्रभु, एक हवन पूरो वेगो तो मारी कुर्सी ले जाए इंद्र आली। तो कीकर ही करन मारी कुर्सी ने आप बचाओ। विष्णु भगवान कियो, कोई बात नहीं, थे सुबह सुबह आयगा हो तो थारी एप्लीकेशन खारिज कोनी करूं, थारी कुर्सी कठे ही नहीं जावे, आप जाओ पाछा राज करो। अबे विष्णु भगवान बठूं बावनिया को रूप धारण करियो, बावनिया बणिया छोटा। बावनिया बण परा बिलाड़े आया, ब्राह्मण को बेस करेड़ो, खाक में झोली, हाथ में कमंडल, नारायण, नारायण, नारायण। राजा बलि हवन में बैठा, विष्णु भगवान बावनिया बण्योड़ा कह्यो, राजा, तेरे द्वारे बामण आयो है भिक्षा घाल, मने दान दे। तो राजा बलि तो हवन में बैठो, आपां ही अबार हवन में बैठा वां, अरे कोई ब्राह्मण आयगो भिक्षा देण, टाबरां ने कांई कां भाई, छाजला दो छाजला। इने दाणा घाल भाई महाराज ने, भूखो तो भोजन करा। जब वो राजा बलि कह्यो, महाराज, कोठियार भरिया है, अन्न धन ऊं बखारियां भरी है, चाहिए जित्ती आप आपरे हाथों ले लो। ब्राह्मण देवता बे बावनिया बण्योड़ा कियो, राजा, धान कणका रो न पीणा रो भूखो कोनी हूं। कियो जरा, कियो डोका डूमड़ी कोनी चाहिए, कूतर खाखलो कोनी चाहिए, मने भिक्षा दूजी चाहिए। बोले, महाराज, कांई भिक्षा लेवो? महाराज, अब विष्णु भगवान बामण बण्योड़ा कियो, राजा, मने चाहिए बिलाड़ा तहसील मूं 2.5 पाउंडा जमी। राजा बलि कियो, वाह महाराज वाह, मालवे जाय नी मांगो ही मांगो 2.5 पाउंडा, आगे थारो पाउंडो मोटो घणो नी, इतो पाउंडो, नेना टाबर वे ज्यूं। 2.5 पाउंडा में महाराज मछली कोनी टळे। कठे घोना बकरिया बांधो, कठे पिंडो घालो, कठे रसोई बणावो। अरे मांगो जणे बीघा 2 बीघा जमड़ी। बोले, नहीं, मने 2.5 पाउंडा जमी दे। राजा बलि कियो, ठीक है, पण डांगिया दांतियाड़ा तो बिलाड़ो है, अण ठेठ घरनिया पृथ्वीपुरा तो बिलाड़ो, छेजे जित्ती ले लो, अण ठेठ बोरुंदा बीटण तांई आवरा। जठे चीणा वे, जठे चीपटो वे जकी जमी थारी। बोले राजा, ठीक, ले लो महाराज, चाहिए जठूं ले लो, पटवारी थे घर का ही हो, ल्यो। महाराज पाछा आ परा न कियो, राजा, इयां जमी कोनी ल्यूं। तो जण कियां लेवो? मैं हांकळां पटकूं जे जमी नापणी हरू करूं, थूं नटगो वे तो? थारो कांई विश्वास है? राजा जोगी अगन जळ, ज्यांरी उल्टी रीत, डरता रह्यो परशुराम जी थोड़ी पाळे। थे बाबजी ऊंधे पाणी पेवण आळा हो, पहली हाथ पाणी लेवो। पहली अबे लिखा पढ़ियां वे, स्टाम्प पेपर लावे के रेवेन्यू टिकट लगावे तो ही मिनख बदळ जे। पहली हाथ पाणी री बहुत मोटी शपथ वेती। राजा हाथ पाणी ले, राजो कहे, लो, कूड़ो पाणी। राजा बलि रा गुरु शुक्राचार्य जी के आकाशवाणी करी शुक्राचार्य जी, अरे राजा मत दे दान जमी को और वरे सिया सती को। आ तहसील छोटी है, पण एजेंसी मोटी है। वो बावनियो बण आयो तने लूटणे वास्ते। हाँ, आ कारखानो मोटो है, फैक्ट्री में दो दो नाला पे। राजा दान मत दे जमी रो, राजो कोनी हुणियो गुरुजी री बात, हाथ कर दियो धके। भगवान विष्णु झारी लेर पाणी कूड़ने लागा। गुरु शुक्राचार्य जी महाराज, सजनो गुरु वे तो एड़ा, भंवरो बणन आया, अर बी जळ की झारी जकी नाली में बड़गा, बूंद ही पाणी बारे नहीं आवण दियो। म्हारो चेलो ठगीजे। देखो गुरु वे तो एड़ा, अबे तो कोई चेला ने ठोक्यो हो तो गुरु लारूं गळी पकड़े तो, अरे मारो है ही कोनी, वो तो ओई रो पंथ ही दूजो है। आ ठा कोनी चेलो मिराज में चलगो। हाँ, गुरु तो बस थोड़ी दूर हमचार आवे, गुरु कठे, गुरु तो गोगला पूगा। तीसरे दिन तो श्री बालाजी फाटक करो। अइयां कर परान बी जळ की झारी मूं नाली मूं पाणी बारे कोनी आयो। भगवान विष्णु ने पतो चालगो कि ओ चेलो तो हुंकारो भरे, पण गुरु गिरे करे। जणे भगवान विष्णु आ साहब लियो तिणकलो, तिणकलो दियो नाली में तबोड़ो, तबोड़ो दियो, धके कुण बैठो? भंवरो। अर भंवरा री डावड़ी आंख में लागो, तबोड़ो, भंवरा ने कर दियो एक आंखूं काणो। काणा ने काणो नी कहणो, कहणो भाई सैण, एन होळे होळे पूछणो, किकर फूटो नैण, कोई झाटी लागी, कोई करसा लागो। एकदम काणियो के गळे पड़े, 300 हाथ रो दे लो मुकदमो। आंख मूं कर दियो काणो, बी भंवरा री आंख मूं निकळ्यो आंसू, वो आंसू राजा बलि री हथाली माथे पूगो। राजा ने शपथ दिलाई, हाथ पाणी दिरायो, राजा वचन आर नी वे। बोले महाराज नापो जमी। अब राजा बलि रे द्वारे भगवान विष्णु जमी नापणी हरू करी। कहवे साहब शास्त्र गवाह है, 1 पाउंडा में धरती, 1 पाउंडा में धरती नापी। वो पाउंडो कठे? झुंझालो गांव, गोसाई जी रो मिंदर। आज मिंदर में जावोला, भगवान रो एक पग मंडियोड़ो है। अठूं जमीन नापणी हरू करी, 1 पाउंडा में धरती नाप ली, दूजोड़ा में अब आधो पाउंडो बाकी रह गो। भगवान विष्णु पाछा आया, बोले, राजा रुक रुक। कियो कांई? आधो पाउंडो जमी कम पड़े। राजा बलि विचार करियो, नाने रो ले लियो, दादे रो ले लियो, अबे कांई कम पड़े है? बोले, राजा कम पड़े। राजो के अबे थारी धाप नी वी रे तो मारो शरीर आपरे अर्पण है। अर भगवान विष्णु दियो राजा बलि रे माथे पग, अर के अणचिती होत नहीं, नरचिती तत्काल। बलि चातो इंद्र लोक जी ने भेज दियो पाताल। ए राजा बलि ने पाताल में भेज दिया। अर पाताल में कठे सा बिजली घर, कठे लाइटां। अंधारो घुप, हा आवे नी। राजा बलि विचार करियो, कंड किता महीना रो चौमासो है। इने एकलो बातां करां तो करां कीं, हुंकारो ही कुण देई? एरो खेडियो इतनी जमीन, करी कांई? भगवान विष्णु तो उबरे माथा माथे पग दियोड़ा, राजा बलि आव देख्यो कोई ताव। राजा भगवान रो पग पकड़ लियो। 4 महीना तक भगवान ने अंडरग्राउंड में पिचाक में राख दिया, 4 महीना अंडरग्राउंड में। जण गवर्नमेंट सेंट्रल जेल भी उठे बणाई के उठे झिलगो जको दोरो कोड़ो छूटे। 4 महीना भगवान अंडरग्राउंड में रहग्या, पिचाक रे पाताल में। 4 महीना भगवान घरे कोनी गया। यार मिनख तो 1 घंटो 2 घंटा घरे नी जावे, जे फ्लाइट मोड में फोन वेगो रे तो लारे लुगायां रे, अरे कांई वेगो, आया कोनी, not reachable कीकर वे थारे। 4 महीना भगवान घरे नी गया। लक्ष्मी जी रे बड़गो टेंशन, लक्ष्मी जी अब जावे तो जावे कठे? और भाई साहब अनिल जी बतायो, प्रचार प्रसार करणिया नारद जी, पहली व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम सब नारद जी रे हाथ में। अबे लंबा लंबा लकड़ लिया वहां पर। लक्ष्मी जी सुबह सुबह रो टाइम गया नारद जी रे द्वारे। नारद जी कहे, नारायण नारायण, बाई जी आज सुबह 5 बजे के बेगा कठे आया हो, दिन उगारा कीकर आया हो? लक्ष्मी जी के, आऊं कांई, महीना 4 विया, फूफो जी घरे कोनी आया। 4 महीना वेगा, भगवान घरे नी आया। के नारद जी आपरो ध्यान लगायो, ध्यान लगार पोथी पांदरा देख कर कह्यो, बाई जी, जिण ढंगूं फूफो जी झिल्योड़ा ऊभा, उण ढंगूं तो 12 महीना ही घरे कोनी आवे। कियो कांई बात वी है? बोले, भगवान ने भावती जमी, अर भगवान ने भावती जमी, जमी रे चक्कर में बिलाड़ा तहसील रा पिचा गांव में, राजा बलि रे गांव में भगवान पकड़ीज्योड़ा ऊभा है। लक्ष्मी जी कियो तो बाने भगवान ने छुड़ावण को कोई उपाय बताओ। तो नारद जी महाराज एक उपाय बतायो कि राजा बलि रे धर्म री बहन कोनी, थांके धर्म रो भाई कोनी, थे जाओ राजा बलि रे हाथ रे कांई बांधो? फूंदो। राजा बलि रे बांधो फूंदो, वो देवेला थाने आशीर्वाद। बोला, मारी बहन मांग। एक भाई बहन ने किया करे मांग, फूंदो बांधे जणे। बहन कांई मांगी? अमर सुहाग। थे जार कहज्यो भाया, ए ऊपरे झिल्योड़ा जका थारा बेन्यो जी है ने फिरी कर। महीना 4 विया कलेवो करती ने। हाँ, बोरियो खूंटी में लटके। जाय लक्ष्मी जी राजा बलि रे हाथ रे फूंदो बांधियो, बा ही सावण की पूनम, उण दिनूं आपणे भारत में और राखी रो तिहार आयो और उण दिनूं धर्मेला वेणा हरू विया। धर्मेलो पहली कोनी तो, राजा बलि रे बाद में धर्मेला हरू विया। 4 महीना भगवान ने अंडरग्राउंड में राख्या, बो लागो 4 महीना रो चौमासो, चौमासो ही उण दिन हरू वियो, धर्मेलो उण दिन हरू वियो, आ राखड़ी उण दिन पछे आई। जाय लक्ष्मी जी बांधियो फूंदो, राजा बलि माथे हाथ मेल कियो, बाई मांग। कियो मांगूं कांई जीजाजी? हैं? कियो है कांई? कियो अब ठा पड़ी, गुरुजी कह्यो मामलो मोटो है। जणे राजा बलि भगवान विष्णु ने उठे छुड़ाया। जण महात्मा लोग बतावे, राजा बलि री माँ ने लोग पूछ्यो कि माताजी, क्योंकि राजा बलि रा पिता रो नाम बिलोचंद और बिलोचंद राजा रे लुगायां ही 10, 10 लुगायां, नौ लुगायां तो राजा बलि रा बाप लारे सती होगी। आज बूढ़िया किया करे नौती रो मेळो, जाता नौती रे मेळे, नौ सती, नौ सती रा मेळा बिलाड़ा में भरीजे। ई दुनिया में सबूं मोटो मेळो नौ सती रो भरीजे। आज तक उण मेळा रे मांयने कदी चोरी कोनी वे, कदी लड़ाई दंगो नी वे, इतो मोटो मेळो भरीजे। भारत देश रो सबूं मोटो मेळो नौ सतियां रो मेळो। नौ लुगायां सती वेगी, राजा बलि री माँ सती कोनी वी, क्योंकि राजा बलि माँ रे पेट में हा। जणे लोग राजा बलि री माँ ने पूछ्यो कि थे सती क्यों नी विया? जणे राजा बलि री माँ हाथ जोड़ केवे, मैं क्यों सती होती बिलोचन के साथ? अरे म्हारे तो बेटो एड़ो जलमियो, हरि ने मंडा दियो। म्हारे तो एड़ो भागी बेटो जलमियो कि चार भुजा नाथ ने भी जमी मांगणे माथे मेरे बेटे रे घर आणो पड़्यो। एड़ा राजा वो आपणी भारत री धरती माथे राजा बलि। घर सुकरा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय, 2.5 कदम जमी मांगी वा पसरी पाताल के माय।